सिक साह ऐं सुपत जो जोहर बणियो रहियो। सिक साह ऐं सुपत जो जोहर बणियो रहियो। हिकु शख़्स ज़िंदगीअ जो महवर बणियो रहियो। हुन जे सुगंध साहनि खे जीअं बखियो। हुन जे सुगंध साहनि खे जीअं बखियो। तंहिं बाद मन जो मंडल मुअत्तर बणियो रहियो। ऐं रत जा बि रिश्ता आहिनि पर दिलि जे तख़्त ते। रत जा बि रिश्ता आहिनि पर दिलि जे तख़्त ते। एहसास जो ई नातो बरतर बणियो रहियो। ऐं मोहबत जी मुंड में मन मोहियल रहियो सदा। मोहबत जी मुंड में मन मोहियल रहियो सदा। साजन सुभाउ तुंहिंजो जंतर बणियो रहियो। ऐं रीतुनि त राह रोकी हर दौर में उथी। रीतुनि त राह रोकी हर दौर में उथी। पर इश्क़ ई अज़ल खां अणतर बणियो रहियो। ऐं कम ज़र्फ़ जोहरनि ई ॼातो न लाभ खे। कम ज़र्फ़ जोहरनि ई ॼातो न लाभ खे। थर में त कोयलो भी गोहर बणियो रहियो। ऐं कुझु सोन जहिड़ो ज़ाहिर पंहिंजो मिज़ाज भी। कुझु सोन जहिड़ो ज़ाहिर पंहिंजो मिज़ाज भी। कुझु राज जो रवैयो लोहर बणियो रहियो। सिक साह ऐं सुपत जो जोहर बणियो रहियो। हिकु शख़्स ज़िंदगीअ जो महवर बणियो रहियो।